सियावर रामचंद्र भगवान की, अजर अमर आत्मा की। इण संसार में ने सुख दुख रो जोड़ो है। और आ तो पलटती हवा है, कणे सुख और कणे दुख, समय एक हीरको नी रह्या करे। समय फूले वनराय, समय सजन घर आवे, समय भोम छूट जाए, समय नर फेर बसावे। कणे एड़ी समय होया करे, वनवास थी पूरी हरी भरी हो जावे, और कणे एड़ी समय आवे जे पूरा हैंग झड़ जावे, एकदम हुकोड़ा लागे। और कणे एड़ी समय आवे, घरे मेहमान आवे, और कणे उण मेहमान री एड़ी सेवा खातरी करो, 32 भोजन कर दो तैयारी, और कणे एड़ो मामलो वे जो खने रेवण वाला खोलड़ा जमी बीजे हैंग बिक जावे। समय भोम छूट जाए, समय नर फेर बसावे। पाछी एड़ी समय आवे जरूर वे खने उणूं चार गुणा डबल ले ले। एड़ा ध्यानदास जी एक ब्राह्मण जाति रे मांयने भगत होया, राम जी रो भजन करता। लेकिन उवारे एड़ो मैटर होयो कि ध्यानदास जी भजन करता, पण उवारे संतान नी। संतान नी वे उण टेम रे मांयने ध्यानदास जी महाराज भगवान ने केवे, हे प्रभु, मैं थारी माला फेरूं, सुमरना करूं, भगत हूं थारो, और म्हारे घर में एड़ो दुख है, और मैं हमें बिल्कुल 60 साल हूं ऊपर हो गयो हूं, और बुढ़ापे रे मांयने बिना संतान म्हारे हुणी है कि उवारी सेवा करण वालो कोई नी मिले। तो ध्यानदास जी महाराज कई तो भगवान नूं अरदास करे और केड़ो भगवान उवारे माथे तूठवान वे, लड़को देवे। देखो, अरे मेर भाई जदी मेले रे मिलिया, अरे परमेश्वर जाने पुत्र दियो, मेर भाई रे जदी मेले मिलिया। अरे परमेश्वर जाने पुत्र दियो, पलट्या भागे पुरबले भंवरा, पुत्र प्यारो वो स्वर्ग गयो, पलट्या भागे पुरबले भंवरा, पुत्र प्यारो स्वर्ग गयो। ध्यानदास मति कर रे कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदु मार्ग, इण सूं धेना कुण बसियो रे। बोलो राम जी महाराज की। ध्यानदास जी महाराज भगवान नूं एड़ी डोर लगाई, हे प्रभु, मने एक लड़को दे दे। तो भगवान तो दयालु है, भक्तों रा कार्य सारण वाला है। इण वास्ते कह्यो, मेर भाई जद मेले मिलिया, परमेश्वर जाने पुत्र दियो, पलटिया भाग पूरबले भंवरा, पुत्र प्यारो स्वर्ग गयो। ध्यानदास जी ने ज्यों ही भगवान लड़को दियो और आपने ध्यान है बुढ़ापे में लड़को वे जणो खुशी सौगणी होया करे। रोजीना ध्यानदास जी माला फेरता, भक्ति करता, साधना करता और लड़को होयो। उण टेम रे मांयने उण लड़के रे में एड़ा मोहित हो गया। सुबह शाम उण कोरो लड़के ने ही लड़के ने रमावे। भगवान विचार करियो रे म्हारो भगत तो न आपे करनो आपे अपोरो भगत गमायो। वो तो कदी हमें याद ही नी करे। तो कई करो, भगवान के आ तो आपे ही दियो है ने इने पासो ले लो। जको अपने आप दुख रे मारियोड़ो भजन करी। क्योंकि कवि लिखियो है, दुख में सुमरण सब करे, दुख आवे, संकट आवे, जणो राम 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 न देवता न भगवान न संतन याद आवे। दुख में सुमरण सब करे, सुख में करे नी कोई। जे सुख में सुमरण करे तो दुख कांई रो। तो भगवान विचार कियो रे, ओ इनो लड़को पासो ले लो। तो भगवान देतो जेज लागी, तो लेतो जेज लागी। पासो बिलमायो उण टेम रे में ध्यानदास जी महाराज आंख्यों आंधा और ध्यानदास जी री पत्नी आन कई तो ध्यानदास जी ने केवे और कई कवि लोग आगे कथा में कल्पना करे। देखो, अरे पत्नी आई पास में बैठी रे, हे धरती पर पौढाय दियो, पत्नी आए पास में बैठी। पड़ोसी आया रे, गाजण रो रे सामान कियो, सारी रेण गेण लिया बैठो। रे दिन दिना मतो सदर कियो, अरे सारी रेण गेण लिया बैठो रे। आ धेनो केवे धीरज थे राखो, अरे धेन जी केवे धीरज थे राखो, धीरज थे राखो। अरे थे पछतावो कोनी कियो, म्हारे पुत्र ने मेर दादूला। अरे के दागेला जतन दियो, म्हारे पुत्र ने मेर दादूला, के दागेला जतन दियो, ए विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पतरा की पेलास में बसायो, कोई मालिक मने तारेला। बोलो राम जी महाराज की। जिण टेम रे मांयने केवे, पत्नी आय पास में बैठी और धरती पर पैडाय दियो। ज्यों ही धेनदास जी रो लड़को खत्म हुयो और अठीने वा धेनदास जी री पत्नी आ और धेनदास जी बैठा हुआ और खन्ने आन बैठ गई। और वा ब्राह्मणी धेनदास जी ने केवे, महाराज, राम जी आपां ने 60-65 वर री उम्र में दियो, पण कांई ठा हो सके करम आपां रा मोळा हा के राम जी ने हुआयो कोनी, कांई ठा कीकर यो लड़को आपां रो खत्म होगो। कांई बात करे कि बिल्कुल मैं कोई थाऊं गजर थोड़ी करूं। पत्नी आय पास में बैठी, धरती पर पोढ़ाय दियो, धेने ध्यान धरियो धणी रो, उण गोविंद रे माथे गुस्सो कियो। हमें राम जी रे माथे धेनदास जी गुस्सो करियो, ताड़ो करन बैठ गया, हे प्रभु, बुढ़ापे में देणो नी हो न जे दियो तो म्हारो पासो क्यों लियो? राम जी रे माथे ताड़ो करन बैठ गया और अठीने सुबह दिन रे उगाली जका गांव रा लोग कोंबड़िया ले लेन आया। विचार कियो, गांव रो बूढ़ो बामण है, विचारे में राम जी खोटी कर दी, हालो भाई। पो पाटी पाड़ोसी आया, दागण रो सामान कियो। दाग संस्कार री वा तैयारी करण लागा। पो पाटी पाड़ोसी आया, दागण रो सामान कियो। और धेनदास जी महाराज उठे बैठा बैठा केवे रे, धेनो केवे धीरज थे राखो, थे पिस्तावो क्यों कियो? अरे बड़भागियो लड़को म्हारो, अन थे सुबह सुबह कोंबड़िया लेन आया, कहूं इतनी बाट देखता। गांव रा मन में विचार करे रे, आपे टूंपो दियो वे नी ज्यों आपां ने केवे। आपे कांई करियो भाई, ओ तो थारो लारू लेख ही जो। धेनो केवे धीरज थे राखो, थे पिस्तावो क्यों कियो? म्हारे पुत्र ने मैं दागूंला न के दागेला जके दियो। थे थोरे आया ज्यों पासा जाता रो। हैं? कि आप पासा जाता रो, के तो इने मैं दागूंला न के ओ दियो जके ने होस है। थे कुण हो म्हारे इण बेटे री लाश रो दाग संस्कार करण आला? उण टेम रे मांयने गांव रा सब क्रोधित हो निकळ गया उठूं। दौड़िया गांव रा। उण टेम रे में धेनदास जी महाराज बैठा है, परमात्मा हूं डोर लगायोड़ी है और एड़ी डोर लगाई जको भगवान ने धेनदास जी रो हेलो हुणनो पड़ियो। अर्जी सुणी अलख अविनाशी। एकदम भगवान सिंहासन माथे बैठा हेलो हुणियो, के रे ओहो, म्हारो बड़भागी भगत आंधो आंख्यों और उण एड़ी डोर लगाई, गोर ने दुरकारन काढ दिया। हैं? कूलर आगे रियो बोर्ड। जिण टेम रे मांयने केवे, अर्जी सुणी अलख अविनाशी, झट ब्राह्मण रो बेस कियो। धेने जी रे धाम पधारिया, दृग धेना, थे मुर्दे ने दागण नी दियो। भगवान ब्राह्मण रो रूप करियो, गले में जनोई घाली, लिलाड़ में तिलक करियो, हाथ में कमंडल एकदम सुटियो लीनो और खाक में खड़ियो घालन ब्राह्मण बिण परान भगवान आया। आन धेनदास जी ने कहे, हे धेना, धिरकार है, धिरकार थने। बेटे री लाश लियो घर में बैठो अन गों रा दुरकारन काट दिया। देनदास जी के आप कुण हो? हूँ थारो रिश्तेदार हूँ। देनदास जी के म्हारे तो आगे लारे कोई कोनी। धणी लुगाई दो हां न थे की सोरी रा होरो आया? आप हो कुण? उण टेम रे में कह रहे, हूँ थारो आगो नेड़ो रिश्तेदार हूँ, हूँ ही जात रो ब्राह्मण हूँ। और गों रा दुरकारन काढ़िया, म्हारे खने मैसेज आयो, जणो मने दोरी लागी। ब्राह्मण उपरांत बेटे री लाश लियो घर में बैठा। थने तो हेंग ठा है, होणहार ने कोई टाल नी सके। और आप इण माटी ने बिल्ले लगा दो। गों रा पूरा हमजाया, थे मोनी कोनी। गों रा थने घणी कयो, देनदास जी मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आदू मार्ग, इण सूं देना कुण बसियो? किता हमजाया पण थे मोनी ही कोनी। देनदास जी कहे, मने हमजावण री जरूरत कोनी। भगवान ब्राह्मण बणियोड़ा कहे, हम नी मोनो थे, धिक्कार है, धिक्कार थोने। ब्राह्मण ने घर में जन्म ले परो, इतो कोई जिद करो। देनदास जी के धिक्कार मने कोनी, धिक नी है मने, धिक है उणने। जके म्हाने पुत्र दियो, दियो तो पासो क्यों लियो, इण कारण नी दागण दियो। धिक्कार मने कोनी, धिक्कार उण देवण आळे ने। 60-70 बरी उम्र में या तो उणने देणो नी हो, और जे दियो तो म्हारो पासो क्यों लियो? इणे कारण मैं उण गांव वाळों ने आयोड़ों ने दागण नी दियो। तो हमें कांई करो के उण दियो जको म्हारो हेलो होणी ने जीवतो करी। भगवान ब्राह्मण बणियोड़ा ने कह रे, काली बात करो, भगवान कोई मरियोड़ा जिंदा करे? देनदास जी के है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पत राखी पहला जी ने बसायो, ओई मालिक ने तारेला। इतनी बात करी उण टेम रे मांयने भगवान ब्राह्मण ने रूप रे मांयने देनदास जी ने हमजावण री कोशिश करे। अरे देनदास जी, बेंत एक लट है न, क्यों इतनी जिद करो? भगवान किना किना जीवता करे। और एड़ा एड़ा इण धरती माथे होता, अगर उओ नी जीवता नी करिया तो थोरे इने कहूं करी? भगवान एड़े कोई मोटे राजा री बात देनदास जी रे आगे खोले और कांई कवि लिखे आगे देखो। अरे बेमाता जारे दाणो रे दळीती, अरे नवगर ने रावण लियो रे पटे, बेमाता जारे दाणो दळती। अरे नवगर ने रावण लियो रे कटे, अरे सात सूरज होता मेलो रा दिवला। हाँ, 10 मस्तकियो वो रावण कटे, देनदास मती करो रे कल्पना, इण मार्ग संसार गयो। आ देनदास मती करो रे कल्पना, रे मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आदू मार्ग, इण सूं देना कुण बसियो रे। बोलो राम जी महाराज की, अजर अमर आत्मा की। जिण टेम रे मांयने केवे, बेमाता ज्यारे दोणो दळती। जका थोरे टाबरों रा न, थोरा न, मोरा न, अंट लिखे नी। जकी बेमाता उण रावण ने घरे घटी फेरती। और नौ गिरे ने रावण लीना पटे, राहु न केतु न सूर्य न चंद्र न एड़ा नौ गिरे, एक गिरे लाग जावे नी, वही घणी होया करे, फेड़ दे। और वो नौ गिरे पूरा उण रावण ने पटे करियोड़ा। चांद सूरज होता उण मेलों रा दिवला, 10 मस्तकियो वो रावण कटे। 10 माथों रो धणी, धरती रे माथे धाक पड़ती, ओड़ा ही माटी में मिलगा। इण वास्ते महाराज आप जिद मत करो, इण माटी ने बिले लगाय दो। देनदास मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आदू मार्ग, इण सूं देना कुण बसियो। बसियो। जिण टेम रे मांयने ध्यानदास जी कहे, आप कुण हो, मने हमजावण जरूरत कोनी। रावण मरियो, राम जी री लुगाई लेगो। अनीता ही करी, म्हारे बेटे कांई करियो? उण टेम रे मांयने ध्यानदास जी महाराज कह्यो, आप कोनी के, के एड़ा एड़ा मरगा न राम जी किणा किणा जीवता करे। आ बात कठूं लाया के राम जी किणा किणा जीवता करे, राम जी जीवता करे। उण परमात्मा री लीला अपरंपार है। हाँ, रावण कीकर ही गयो वा मैं नी कहूँ, लेकिन भगवान चावे तो वो जीवता कर सके। अन करिया, एक जगह अग्नि में बळियोड़ा न झपड़ीजियोड़ा न जिंदा राख दिया। कठे री बात करो? आ ध्यानदास जी के, 2 मिनट रुको, हूँ तने कहूँ। कांई कहवे देखो। अरे मंजारी मटका में ब्याई रे, मटका में अगन लगाय दियो। आ मंजारी मटका में ब्याई, मटका में अगन लगाय दियो। याद आई रे श्री आदे रतियो, अग्नि में प्रभु बाल दियो। याद आई श्री आदे सिमरियो, अग्नि में प्रभु बाल दियो। हाँ, है विश्वास भरोसो भारी रे, अलख नायक पूरेला। है विश्वास अलख नायक पूरेला। पतरा की पेला बसायो, कोई मालिक न तारेला। पतरा की पेला ने बसायो, कोई मालिक न तारेला। बोलो राम जी महाराज की जय हो। अजर अमर आत्मा की जय हो। सतजुग री बात है, ध्यानदास जी महाराज के, हुणो आप। मंजारी मटकों में ब्याई, जिण टेम रे में वा श्रीयादे कुंभारी सावंत जी ने परणायोड़ी मुल्तान, आज पाकिस्तान में, जठे हिरणाकुश रो राज हो, और हिरणाकुश रे उठे राम जी रे नाम रे माथे रोक लगायोड़ी। एड़ी आपत्ति रे मांयने उण श्रीयादे जी रे घर में वो मटका कासा बणायोड़ा न हूकरियोड़ा पड़िया। अठीने जोग संजोग एड़ो पीनो, एक मटके में मिन्नी ब्यायगी। मिन्नी रा स्यार बिसिया मोय जिंदा। श्रीयादे जी घड़ो लेन पाणी लावण ने तालाब माथे गया परा और श्रीयादे जी रा धणी आपरे बैठा बैठा विचार करे रे, बिरखा उपड़गी, बीजली खिवे। अन आ बादली अगर एकदम बरसणी हरू होगी तो ए माटी रा बर्तन कासा है। आपे इतनी टेम खप परान बर्तन बणाया ने हेंग गळ जाए, पर मेहनत एळी जाती रही। और वा पाणी रो घड़ो लावण गी परी, बाकी अठे पर मदद करणी कोई कोनी। तो के वा कांई ठा कणे आवे ने फटाफट मटका बाहर ले जान अग्नि में पकाय दो। मटका फटा दब दब एक एक हाथ में स्यार स्यार मटका झाल अन बाहर लान न्याव हूकर और न्याव लगाई। अठीने श्रीयादे जी ज्यों ही आया और आपरे पति देव ने कहे, पति देव, आ न्याव खड़क दी, पण थने ध्यान है एक मटके मिन्नी ब्यायोड़ी? सा, मैं तो म्हारे खातो पड़तो ध्यान नी दियो। अरे मिन्नी रा बिसिया मैं जिंदा बळगा तो आपरो मानखो धिकार जातो रही, पाप रा भागीदार हो जाओ। तो हम कांई करो? उण टेम रे में श्रीयादे जी आपरा पति देव ने कहे, पति देव, हमें तो अठे होंदो अपरो नी लागे। उण राम जी ने याद करो। श्रीयादे जी रा पति देव सावंत जी के, करे कांई है तू, अठे हिरणाकुश रो राज है और तू कहे जके नाम री अठे रोक लगायोड़ी है। कीकर, कीकर कांई? हिरणाकुश ब्रह्मा जी री तपस्या करी। ब्रह्मा जी प्रसन्न होया, मांग राजन कांई सहीजे। उण टेम रे मांयने हिरणाकुश ब्रह्मा जी ने कह्यो, हे प्रभु, मने अमर होणे रो वरदान दो, इण धरती रे माथे मैं अमर रहणो चाहूं। हिरणाकुश अमर रो वरदान मांगियो जणो भगवान कहे रे, भोळी बात करे, अमर ही कोई रह्यो काला, घड़ियो जको ठीकरो तो एक दिन फूटी। आ नी दे सकूं, दूजो कोई मांग। हिरणाकुश के, अगर अमर रो वरदान नी दो तो मैं कहूं ज्यूं करो। मिनख ऊं मरूं नी, लुगाई ऊं मरूं नी, देवता ऊं मरूं नी, राक्षस ऊं मरूं नी, ऊपर मरूं नी, नीचे मरूं नी, गोटे ऊं मरूं नी, गोटे ऊं मरूं नी, सोटे ऊं मरूं नी, कोई मोटे ऊं मरूं, 12 महीनों मरूं नी, मोय मरूं नी, बारे मरूं नी। लोह मरूं नी, लकड़ मरूं नी, घाव मरूं नी, गोबे मरूं नी, एड़ो वरदान दीदो। ब्रह्मा जी प्रसन्न होयड़ा के भाई थोड़ी जगह राख दो, ओ कह ज्यों कर दो कोनी आगो, आगे आ गोरख जागे। ब्रह्मा जी प्रसन्न होयड़ा, जा भाई तथास्तु, थे कह्यो इण चीजों तू नी मरे। तो ज्यों ही एड़ो वरदान हाथ में आयो, हिरणाकुश अनिता ही माता आगो। कह रे, हमें तो अल्लाह खुदा राम रहीम आपे ही जाओ। आपे तो मरो हां कोनी। हमें आपारी मनमानी हलाओ कनी। आ ठाकुर नी गोइड़का काट दे, वो तीन त्रिलोकी रो नाथ है। हाँ, अनिता ही से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण कौरव कंस। रावण, कौरव और कंस, ये अनिता ही करी तो लारे एकदम वंश इज कटगो, तालो लागगो। इण वास्ते अनिता ही इत्ती फोरी है। हिरणाकुश तानाशाही माथे आयो के भाई आपां ने अमर रो वरदान दियोड़ो है, मरो किणु हां कोनी, राम जी रे नाम माथे रोक लगा दो अन आपो रो नाम सलाय दो। यूं कोई हुवे? पण दुष्टी कर दी। हैंग जना भाई मारो नाम लो। जणा सब जना हिरणाकुश, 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 हिरणाकुश करे। राम री नाम माथे रोक लगा दी। अन अठीन श्रीयादी जी कहे, मिनी रे बिसिया तारना है तो राम जी रो नाम लो। सावंत जी कहे, रोक लागोड़ी है, ओ कह्यो जो कोई घणो पड़े। अन पोरा देवण ने आया अन ठा पड़ियो तो जीवतो ने घट्टी में पीस देला। उण टेम रे मांयने श्रीयादी जी के, पति देव आप मत डरो, वो बहुत दयालु है, अपने आप लाज राखी। थे तो हरू हो जाओ। के सा, मार तो मारा हाडका घर रा है, थार मरनो तो थार ले। श्रीयादी जी नाम हरू करियो। अठीने हिरणाकुश रो बेटो प्रहलाद घोड़े मां सड़ीड़ो अन पोरो देवण ने आयो, भाई कोई राम राम तो को करे नी। ज्यों श्रीयादी जी कुंभारी री कुटिया रे आगे आया और प्रहलाद जी आवाज लगाई, हे कुंभारी, नाम किणो लेवे? सत रो पोरो, उण टेम झूठ को बोलता नी, हासी हासी कह देता। श्रीयादी जी कहे, राजा रा कंवर साहब, मारे घर में आपत्ति पड़ गई, दुख रे मारियोड़ी मैं, उण तीन त्रिलोकी रे नाथ ने राम जी ने याद करूं। अरे एड़ो केड़ो दुख है? प्रहलाद के, हूँ ही राजा रो बेटो हूँ, मने हुणा, मैं थारो दुख दूर कर देऊं सेकंड में। श्रीयादी जी के, क्यों फालतू बातों करो, थाने हुणावणे की घाट चाढ़ी नी पड़े, बहुत बड़ो दुख है। केड़ो? आ देख लो, न्याव खड़के अग्नि, इण मटकों रे में मिनी ब्यावड़ी है, मिनी रा बिसिया जिंदा है। अन थे को हूँ दुख दूर कर देऊं, इण अग्नि मूं बिसिया आप तार सको? प्रहलाद जी एकदम यूं असंभे में पड़ गया भाई, इतनी झाळो झाळ अग्नि मस्यूड़ी है, इतना आगा ऊभा होन गजब री आंस आवे। अन आ के राम जी तार दे, एड़ो केड़ो राम जी है? प्रहलाद जी के, ए श्रीयादी, अगर इण अग्नि मूं बिसिया परा तारिया थारले राम जी, तो हूँ मारले बाजी रो नाम छोड़ देऊं। सत रो पोरो, मैं थाऊं वसन करूं, वादो करूं। अन जिंदा नी रया तो हूँ थारे समड़ी में लूण भर दूंला। मैं राजा रो कंवर हूँ, राजा रो बेटो हूँ, मने कोई डर फिकर कोनी। श्रीयादी जी के, राजा रा कंवर साहब, आप मारी बात हुणो। प्रत्यक्ष ने कोई प्रमाण देवणी जरूरत कोनी। 7 दिन न्याव खुले, आप अठे हाजिर हो जाजो। अन है जको रिजल्ट होमे, जिंदा रहे तो मालो नो हरू कर दीजो, और जिंदा नी रहे तो थे देव जकी सजा म्हे भोगो। हम ज्यों राम जी साई ज्यों होई। इतो श्रीयादी जी ने भरोसो। वादा करन प्रहलाद जी तो निकल गा। और हमें श्रीयादी जी आपरा पति देव ने कहे, हमारी मदद करो कनी, एकली गला तोड़ूं। राम राम लगाओ। धणी लुगाई दोनों ही धुन लगाई। और ज्यों ही 7 दिनों प्रहलाद जी महाराज आया ने पूरी प्रजा आई उठे। देखियो भाई, आज श्रीयादी कुंभारी इने राजा रे कंवर प्रहलाद रे हाथे सामनो करियो है। गजब इयों री कूटा मारो होई, इयों ने सजा मेली ने हालो आपे देखो, खिलवाड़ करे हैंग ऊभा। प्रहलाद जी महाराज आया न ऊंसो आसन दीन बैठा दियो, धीरे धीरे मटका आगा लेणा हरू करिया, चार मटका कोरा, मिनी रा बिसिया जिंदा, दोबड़ी लागोड़ी, दूध रे कटोरो री व्यवस्था करियोड़ी। उण टेम रे मांयने प्रहलाद ने वा बात हमज में आई, वाह रे प्रभु वाह, थारी लीला अपरंपार, थारो भेद नथी जाणू रे दयालु दीनानाथ। मारले बाजी रे ताई पाडे आलो कूंस पकड़ियोड़ो है, शक्ति है जकी तो इण राम नाम में है। प्रहलाद जी महाराज कहे, ए श्रीयादी, हमें थारी बात में काळजे में लाग गई, मैं ओई थे लियो जको नो लेऊं। प्रहलाद जी राम राम करण ढूका। चुगलखोर जो जान राजा हिरणाकुश रे आगे शिकायत करी। के सा, मैं तो हैंग थोरो नो लों, थोरो बेटो प्रहलाद ओ उल्टो थोरो बिगाड़ करे, लोमे डोंडे रे पावड़ो झालियो, जमी जमाई हैंग उड़ावे। काई करनो रियो हमें? उण टेम रे मांयने हिरणाकुश प्रहलाद ने बुलायो, बेटा क्यों करे? मान जा, मत करियो। हम पेटी मोडियो पार पड़े कोनी। इण नाम मूं रोक लगायोड़ी है। पिताजी वेला थोरे, मैं इण नाम रो मैं चमत्कार देखियो, मैं ओ नाम लेऊं। थोरे घर में राखणो राखो, नी तो बारे निकाल दो, मांग मांगन पेट भराई कर देऊं, पण ओ नोम मैं नी छोड़ूं। इतनी बात करी, नी मोनियो उण टेम रे मांयने हिरणाकुश कह रे, एड़ी औलाद ही काऊं कोम री, बाप हूं विपरीत दौड़े। म्हारे नी सहीजे एड़ी संतान। घणा ही बैठा था, आटे रा खाऊ, हलकारों बुलाया, इने बोंध भाकर माथूं गुड़ान खत्म कर दो। भाकर माथूं बोंध गुड़ायो, पण कठी खरोंच ही नी लागी। कै सा, ओ तो मरे ही कोनी, मैं तो घणी गुड़ायो चार बार। हिरणाकुश के एक मोटी कढ़ाई में तेल उकाळो, बोंध उकळियोड़े तेल में नोख न भूंज दो। पण राम जी हाथे, तेल ठंडो टीप हुआ जड़ो। लंबी चौड़ी कथा है। उणने प्रहलाद ने मारने वास्ते हिरणाकुश 52 उपाय करिया, पण उणने बाल ही खोंडो नी होयो। आखिरी में एक हिरणाकुश री बहन होती होलका। होलका कहे, भाई साहब, एक बेंत एक लट है ने किती थे लेबर लगाई, अने इणने खत्म करनो तो म्हारे डावे हाथ रो खेल है। कीकर? के मैं 1 सेकंड में इणने भस्म कर दूं। आपने ध्यान है, मने वरदान मिलियोड़ो है, मैं रोज अग्नि हूं हिनोन करूं। मैं अग्नि में बळूं बीजी कोनी, मने वरदान है। और इणने म्हारे गोद में बैठा दीजो, हूं तो बळूं कोनी, इणने हूं अणभूंगड़ा कर देऊं। होलका ने वरदान, वा अग्नि हिनोन करती। पण वरदान इयो हो, हिनोन करते समय कोई नर रो पल्लो भेळो टस होगो, तो थूं भस्म हो जाए। वा बात भूल गई, देखी भाई, ओ नर थोड़ो ही है, ओ तो आपरो भतीजो है। हाँ। आपरे भतीजे ने प्रहलाद ने गोदी में लेन बैठी, अग्नि सेतन करी और सेतन करतो ही भुआ जी होलका जी बळगा ने प्रहलाद जी बसगा। आ उण दिन रीत आई, आज दिन तो आप टोटको करो ने आकड़े डाली घालो ने प्रहलाद करन बसाओ। उण दिन मनाई है। हाँ, ये। प्रहलाद भगत री खुशी। उण दिन है। संत करने जोता है। ए बाप जी, अपन का हाथ। जिण टेम में एड़ो मैटर होयो, आखिरी रे मांयने वो प्रहलाद नी मरे, जिण टेम रे मांयने एक लाल खंबो तपायो। हिरणाकुश कह्यो उण प्रहलाद ने, थूं इण खंबे रे बाथ भर। खंबे रे बाथ भरने यो नजदीक गयो, उण टेम रे मांयने प्रहलाद जी रे मन रे मांयने यो शंका पैदा होगी रे, हमें बळ जाओ। क्यों जोरदार खंबे रे मांयने यो आग रे लपटों निकले, खंबो लाल बम्ब होयोड़ो है। पहला डरण लागो जणो भगवान कह रे, थने 52 जगह तारियो हूं तो ही डरे। उण तपियोड़े खंबे रे माथे बाळोड़े कीड़े सलाए। ये जगह लाल कलर में छोटी छोटी कीड़ी वे नी। आज दिन तक थे देख लीजो, वा कीड़ी खाई जणो यो अग्नि वे जणो बळगो यो लागे। वो अग्नि मूं पैदा होयोड़े। उण तपियोड़े थंबे रे माथे बाळोड़े कीड़े सलाए, इनका प्रहलाद जी रो भरम दूर होगो भाई, ए छोटे छोटे कीड़े बळी गो ना, अब थोड़ी बळो। फट उण खंबे रे बाथ भरी और बाथ भरतो ही उण तपियोड़े खंबे रे मऊं भगवान नरसिंह रूप रे में प्रगट होया। नरसिंह, आधो शरीर नर रो, आधो सिंह रो। नरसिंह अवतार। नरसिंह अवतार वो खंबे मूं होयोड़ो है। उण टेम प्रहलाद ने बसावणे और हिरणाकुश रो वध करने भगवान नरसिंह अवतार ले और प्रहलाद ने तो एकदम गले लगायो और हिरणाकुश रो घोंटो पकड़ियो। घोंटो पकड़ने गोडे रे माथे अधर करियो, पूछ्यो ऊपर है कि नीचे? हिरणाकुश के बाप जी अधबिचे लटकायो। सूर्य री पाठी आधी मोय ने आधी बारे। पूछ्यो दिन है कि रात है? के बाप जी दर्द री बेला है न आंख्यों आडी अंधारी आवे न मने कांच में दीखे ज्यों म्हारी मौत दिखे। मर जाऊं हमें इणमें कोई फर्क कोनी। मोटा मोटा नख बधार न हाथ होमे करियो। पूछ्यो कांई है, अस्त्र है, शस्त्र है, म्हारे खने कांई दिखे तने? के बाप जी कीं नी दिखे। देख देखो न म्हारे होमे हूँ कुण हूँ, लुगाई हूँ, मिनख हूँ, नर हूँ, नारी हूँ, देवता हूँ, भूत हूँ, तने कांई दिख रियो है? के बाप जी ओळखणे में आप को आवे। माथो सिंह रो न शरीर नर रो, मोटा मोटा पंजा नी हो, कांई ठा ई को पड़े न है कहूँ हो। सूर्य रे एकदम आधी पाठी मोयन आधी बारे, दड़दड़ी बेला में पकड़ियो, दिन होती न को रात होती, गेट रे माथे पकड़ियो, को मोयन को बारे। महीना 13। 12 महीनों रो वरदान होतो भाई, इण महीनों मरूं कोनी। जणो एक घटा बदा परानो तेरुड़ी वालो महीनो करियो उण दुष्ट ने मारने वास्ते। जणो करनो पड़ियो। हाँ। हाँ। इण प्रकार उणने हिरणाकुश रो वध करियो। जणो वा बात ध्यानदास जी कहवे कि मने भरोसो है। पत राखी उण प्रहलाद ने बसायो, ओ मालिक मन्ने तारेला। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। ओ अलख अविनाशी परमात्मा म्हारे इने जिंदो करी। मटकोर में जलती अग्नि मूं मिन्नी री बिसियों ने परा तारिया, तो ध्यानदास जी के म्हारे तो ओ कोई बादी में जपड़ीजियोड़ो बीजो है कोनी। घणी रेट है। हाँ। इतनी बात करी जिण टेम रे मांयने ध्यानदास जी महाराज भगवान ने कहवे, उठे आया कि नी आया? के हाँ सा, उठे तो आया। मिन्नी री बिसियों ने जिंदा करिया कि नी करिया? के हाँ, करिया। प्रहलाद ने बसायो कि नी बसायो? कि बसायो। हिरणाकुश रो वध करियो कि नी करियो? कि हाँ, ए तो हैंग काम करिया। तो अठे कोई तोण आई? उठे आया जका म्हारे अठे आवेला। जिण टेम रे में इतनी बात करी और ध्यानदास जी महाराज ने भगवान कहे, भाई उठे लय में आयोड़ा होता न कर दिया। अने भगवान किना किना जीवता करे, भगवान अगर जीवता करे नी तो आपरे रिश्तेदारों टाबरों ने पहला करे। देख ले, मैं तने म्हारी बात हुणाऊं एक तने। भगवान रो हगो भाणजो हो, वो भी एक बार मर गयो। अन जीवता करता तो भाणियो ने करता कोनी। थे तो रिश्ते में कहीं को लागो न क्यों जिद करो, माटी ने बिले लगा दो। उण टेम रे में भगवान पासो ध्यानदास जी ने कहीं कह देगो। अरे अभ्युमनी अधूरी विद्या सीख्यो, अरे सब करियो मैं जा फसियो, अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो। अरे सब करियो मैं वो जा फसियो, अरे पिता अर्जुन ज्यारी माता रे सुभद्रा। अरे रोए रोए कितरो रुदन कियो, पिता अर्जुन ज्यारी माता रे सुभद्रा। अरे रोए रोए कितरो रुदन कियो, ध्यान दास मत करो रे कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आदू मार्ग। अरे इण सूं देना कुण बसियो रे? बोलो राम जी महाराज की, अजर अमर आत्मा की। अभिमन्यु कृष्ण भगवान रो हगो भाणजो और जिण टेम रे में माँ रे गर्भ में हो जणो वा अधूरी विद्या हीख गो। सकरियु रे में बड़नो तो हीख गो, पण बारे निकलनो हीख्यो कोनी। उण मों बड़ियो जो उठी गुतड़ कर दियो। अर्जुन जी ने सुभद्रा ने घणा ही रो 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 न आंखें हूज गए। अन वो सावता तो आपरे भाणिये ने जिंदो नी कर सकता। ध्यानदास जी के मने हमजावण जरूरत कोनी। अधूरी विद्या हीख्यो क्यों? हीकणी ही तो पूरी हीकणी ही। म्हारो तो बेटो को अधूरे एड़े नी तो विद्या हीकियो, नी एड़े सकरियु रे में फसियो। एड़ी कोई म्हारे थूं कह जका वो लारला लपड़ा इने लागोड़ा कोनी। अने गिनायतो माऊ माथा फोड़ी मत करो, आंधो आदमी हूँ, हैंग गों रा गया ज्यों थे तो जाता रहो। और हो कुण थे, मने एड्रेस तो दो। भगवान ब्राह्मण बिणियोड़ा ने एड्रेस पूरो बतावे नी, भाई थूं कह जको मैं ही हूँ। के हूँ थारो रिश्तेदार हूँ, रिश्तेदार हूँ। जिण टेम रे में केवे सा, वो अधूरी विद्या हीक्यो, एड़े लपड़े में पड़ियो, जणो वो गयो परो वेला। पण मने भरोसो है, म्हारे वो राम जी तारेला। अरे भगवान किना किना तारे, ध्यान दास मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आदू मार्ग, इण सूं देना कुण बसियो। अरे ध्यान दास, जन्म मरण रा आदू रस्ता है। कई भूप रा भूप माटी में मिलिया है, गलिया है, कई आया न कई गया है। कहूं बेंत एक लट रो थे आ गिरवो करो, इने थे ले जान बिले लगा दो। ध्यान दास जी के नहीं, राम जी सावे तो इण भाटे रे में जीव घाल दे। कई बात करो, हाँ। एक जगह घालियो, किण जगह? हुणो म्हारी बात। जिण टेम रे में ध्यान दास जी पासो कई भगवान ने केवे, देखो। अरे इंद्र गयो गौतम रे मेला, अहिल्या ने रे सराप दियो। इंद्र गयो गौतम रे मेला, अहिल्या ने रे सराप दियो। इंद्र गयो गौतम रे मेला, अहिल्या ने जाय पापणी पत्थर री बण जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। जाय पापणी पत्थर बण जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। निकल पारला। बोलो राम जी महाराज की, अजर अमर आत्मा की। इंद्र गयो गौतम रे मेलां, अहिल्या ने सराप दियो। एक बार गौतम ऋषि री पत्नी अहिल्या, बात लंबी चौड़ी है, थोड़ी शॉर्ट में पूरी कर दूं। हाँ, कर दो। अहिल्या गौतम ऋषि री पत्नी, पतिव्रता धर्म रो पालन करती, एड़ी सत माथे हालती। गौतम ऋषि बहुत बड़ो ऋषि हो और उण धणी लुगाई री तप हूं सब सुरां रा देवतां रा पति इंद्र, इंद्र रो सिंहासन धूजण लागो। इंद्र भगवान विचार करियो रे, इण हिसाब हूं यो तपस्या करी, लेण माथे चालिया तो आपरो राज ले लेला। तो कांई करो, किणी प्रकार यों रो सत डिगाओ। अहिल्या रो सत डिगावण वास्ते चंद्रमा ने कह्यो, भाई तने 2 बजे कूकड़ो बणन बोलणो। ठीक है, बेगो। क्यों? ओ यूं कांई होई? आपने ध्यान है, अहिल्या रो पति गौतम ऋषि 4 बजतां ही कूकड़ो बोले उण टेम वो आपरो कोंबड़ियो लेन गंगा रे घाट हिनोन करने जावे। हाँ, जावे। तो चंद्रमा ने कह्यो, भाई, थूं 2 बजे कूकड़ो बणन बोल जाजे। हाँ। उणे कने कोई अलार्म घड़ी बीजी तो है कोनी। हाँ। उण देखियो भाई, टाइम हो जाई, वो गंगा रे घाट जाई और इंद्र के मैं गौतम ऋषि रूप परो कर और अहिल्या खने जाऊं, उणो सत डिगा देऊं। डिगा देऊं। एड़ो ड्रामो करियो उठे। करियो। चंद्रमा कूकड़ो बणन आवाज करी और फट देणी गौतम ऋषि तो आपरो कोंबड़ियो लेन गंगा रे घाट पहुंच गो और अठीने इंद्र भगवान गौतम ऋषि बण परा रूप कर परो अन अहिल्या खने गया। अठीने वा गंगा गौतम ऋषि ने कह्यो, रे बड़भागी, हूँ तो कासी नींद में हूती हूँ, आधी रात है, थारे घर में कोई नुकसान हो रियो। अरे। इण वास्ते म्हारी बात मोन, तू हटके जा पाछो। हाँ, आयो जी। आधी रात रा बिन टेम रो कीकर आयो नावण ने? हाँ। बां जगो। अरे। इन जगो। हिद गया। मैं कहा, कतो लंबे चौड़े, झट झले कोनी, के ना, गो, गो, गो। खुशहाल जी तो हुण ले ये। इयों तो एड़ो माहौल बण्योड़ो सही है, तो रात है को उठे। ना पासा आओ थे। अरे, ना झूठ बोले कोनी। दिन रात री बोली पूरी होनी। जिण टेम रे मैंने कहवे, गंगा कह्यो, भाई, थारे घर में कोई नुकसान हुयो, तू हटके जा। गौतम ऋषि ज्यों ही पासो आयो और आवते ही देखियो, उनका वा अंजनी बैठी, आपरी बेटी अंजनी ने कह्यो, ए बड़भागणी, हूँ थार माथे इतो भरोसो करूँ, थू मने कदी कह्यो ही कोनी के भाई, थे गंगा रे घाट हिनोन करने जाओ, लारे एड़ा कारनामा होवे। जा थार कंवारी पुत्र वेला। गौतम ऋषि आपरी बेटी अंजनी ने हराप दे दियो। अहिल्या ने कह्यो, ए दुष्टन, मैं ही थने एड़ी को जाणी नी, थू एड़ा खोटा काम करे। थू स्त्री लायक है कोनी, जा थू पत्थर री, भाटे री हिला बण जा। जा पापणी, थू पत्थर बण जा। क्यों? ऋषि हो, खने तपस्या रो बळ हो, और उण तपस्या रो बळ फटाफट हेंगों ने हराप दे दिया। तपस्या तो बस वा खाली होगी। फट देनी अंजनी ने कह्यो, कंवारी पुत्र वेला, अहिल्या ने कह्यो, जा थू पत्थर ही बण जा। और इंद्र ने चंद्रमा ने योनी सराप दीना। और सराप दीना उण टेम रे मैंने वा गौतम ऋषि रे सराप हूँ वा अहिल्या पत्थर ही होयोड़ी पड़ी। देनदास जी कहे, भगवान आया, भगवान रे सरनों री रजी लागी और वा भाटे री हिला बणियोड़ी ही स्त्री बणन पाछो उणो उद्धार होयो। भाटे री हिला री लुगाई बण गई। अन थे कहो जीवतो वई कोनी, जीवतो करे ही कोनी। ये भोले बातों मत करो। इंद्र गयो गौतम रे मेलां, अहिल्या ने सराप दियो, जाय पापणी पत्थर ही हो जान, पत्थर में उण प्रभु प्राण दियो। है विश्वास भरोसो भारी, अलखुणायत पूरेला, पत्थरा की पैलाद बसायो, ओई मालिक ने तारेला। उठे आया कि नहीं आया? आया। उठे तो आया तो अठे ही आवेला, मने भरोसो है, अने थाने विश्वास नहीं है तो जाता रहो। विचार कियो रे, मोननो तो दोरो है, पण एक कोई एड़े मोटे बलवंत जोधे री बात करो। भगवान देनदास जी महाराज ने कहे, देनदास जी, थोरो तो एक ओ छोटो फूल है, बेंत एक लट है, एड़ा एड़ा बलवंत जोधा होता है धरती रे माथे। मारी बात हुणो, कांई कह देखो। अरे भीम जी जैड़ा रे बलवंती जोधा। हाँ, भीम जी जैड़ा बलवंत जोधा। टेम रे मांयने केवे है सा, मामलो बहुत झीणो है। झीणो है। अन भगवान किन्ना किन्ना जीवता करे, महाराज जिद मत करो। मत करो। इण माटी ने थे बिल्ले लगा दो। हाँ। देनदास जी के आप भोली बात करो। भगवान किन्ना किन्ना जीवता करे, घणी जगह भगवान आया है। अरे। भगवान ब्राह्मण रे रूप में देनदास जी ने कहे, भीमजी जैड़ा एड़ा एड़ा बलवंत जोधा होता, मोटा मोटा भाकर रा भाकर ऊंसा ले लेता। अरे। अन वे गया उण टेम रे मांयने धरती माथे खासो घाटो पड़ियो। पड़ियो। धरती रा मिनख हैंग डाडिया, पण जीवता करता तो उवां ने करता। हाँ। के भाई एड़ा मोटा मोटा भाकर लेता न मने काई ठा कोई रोड़ो पड़गो वेला माथे। अरे। मारे बेटे कठे भाकर ऊंसा लिया, आप क्यों जिद करो माऊं? अन मने भरोसो है मारे उणने जिंदो कर। जिंदो कर। विचार कियो रे, वो तो माने ही कोनी, हम करो काई? हाँ, नहीं करे। भगवान देनदास जी ने कहे, देनदास मत कर कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आ दू मार्ग, इण सूं देना कुण बसियो। अरे। देनदास जी कहे, महाराज समय खराब मत करो, आंधो आदमी हूँ, मारे राम जी हूँ डोर लागोड़ी है और थे मने डिस्टर्ब मत करो। अरे। भगवान सावे नी तो मोरिये रो मोटियार बणाय दे। बणा दे। एक बार बणायो। बणायो। पद्मा बीसळ राव री करी मोर रे लार, मेहर भई रघुनाथ री मोर रो मरद दियो बणाय। बणा दियो सा। सबर हुणियोड़ी है मोरधज राजा री कथा। मोरिये रो मोटियार बणायो। मारे तो कोई मोरियो ढेलड़ी है कोनी। मोटियार ही है। अन थे थोड़ो गार्ड राखो, हणो आई नो सेल्फ लगाई। हाँ, लगाई। इतनी बात करी जिण टेम रे में भगवान विचार कियो रे माने तो है कोनी। देनदास जी के मने भरोसो है, है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पत राखी प्रहलाद बसायो, ओई मालिक इणने तारेला। जिण टेम रे मांयने भगवान विचार कियो रे मानण आलो तो ही कोनी, एड़े कोई सत्यवादी राजा री बात को इणने समझ में आवे। भगवान काई देनदास जी ने केवे ने काई बात बणे देखो। अरे हरिश्चंद जैड़ा राजा सत्यवादी, काशीपुरी रे में कुटुंब बिक्यो। अरे हरिश्चंद जैड़ा राजा सत्यवादी, काशीपुरी रे में कुटुंब बिक्यो। अरे कंवर रोहित ने वासंग डसियो, कुण मिटे जेना कर्म लिखियो। कंवर रोहित ने वासंग डसियो, कुण मिटे जेना कर्म लिखियो। दास मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो। दास मत करो कल्पना, इण रे मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आ दू मार्ग, इण सूं देना कुण बसियो, इण सूं रे देना कुण बसियो। बोलो राम जी महाराज की। जिण टेम रे मांयने केवे, हरिश्चंद जैड़ा सत्यवादी राजा, एड़ा एड़ा सत्यवादी राजा हरिश्चंद जैड़ा भगवान परीक्षा लेवण ने आया। देखो, उण में एड़ी एड़ी कठिनाई हुई। कितरो भी दुख देख लियो, आपरे कंवर ने बेच दियो, आपरी राणी ने बेच दी, आप बिक गो, उण हरिजन रे घरे जान नौकरी कर दी, घणो ही दुख देखियो, पण आपरो सत नी छोड़ियो। और जिण टेम में उवां में भी विको पड़ियो, कंवर रोहितास बाग में पुष्प लावण ने जावे और उणने वासंग डस जावे। अरे। उणरी माँ तारामती घणी रोई। रोई। भगवान दया करता तो उण माथे करता। अरे। जिंदो करता तो उणने करता। करता। एड़ा सत्यवादी महाराज थे कोनी। ठीक है, कोई टूटी फूटी कणे कणे माळा फेरो तो भले ही फेरता बोला। पण वो एड़ो सत्यवादी राजा उणमें विको पड़ियो, उणो कंवर गयो। उण टेम अगर भगवान जीवतो करता तो उणो करता। राजा हरिश्चंद्र सत्यवादी एड़ो गजब रो, हरिश्चंद्र जैड़ा सत्यवादी राजा। काशीपुरी में कुटुंब बिकियो, कंवर रोहित ने वासंग डसियो, कुण मेटा धैना कर्म लिखियो। ध्यानदास थे मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदू मार्ग, इणसूं धैना कुण बसियो। इतरी बात करी जिण टेम में के राणी तारामती घणी रोई। आपरी बेटे रे लाश लियोड़ी ने कहे, हे प्रभु, म्हारे में आ केड़ी करे, हे बेटा, तू एक बार बोल जा। पण वो नहीं जिंदो होयो। राजा हरिश्चंद्र उण हरिजन रे घरे नौकरी करतो और वो कंवर रोहितास बाग में पुष्प लावण गयो, उणने वासंग डस गयो। राणी तारामती बहुत गजब विलाप करियो, पण भगवान उणने जीवतो नी करियो, थे जिद मत करो। इतरी बात करी उण टेम रे मांयने ध्यानदास जी के अधबिद रे बातों मत करो, जाणो जाणो पूरी को, अधबिद री कहूँ को। है के थे को हरिश्चंद्र आया कोनी, हूँ थाने कहूँ हरिश्चंद्र उठे ही आया। कठे आया के म्हारी बात सुणो, कांई कह देखो। अरे कूड़ो कलंक तारा देने लागो, सिर रे काटण रो हुक्म दियो। कूड़ो रे कलंक तारा देने लागो, सिर काटण रो हुक्म दियो। अजर अमर आत्मा की, हर की पैड़ी हरिद्वार की। गंगा मैया की जय। कूड़ो कलंक तारा देन लागो। लागो। म्हारी बात हुणो, देनदास जी भगवान ने कहे। अरे। कांई होयो कि जिण टेम रे मांयने कंवर रोहितास खत्म होयो, उण टेम रे मांयने राणी तारामती आपरी बेटे री लाश लेन शमशान घाट में गई। अरे। और शमशान घाट रे में उण राजा हरिश्चंद्र री ड्यूटी, क्यों उण हरिजन रे धके नौकरी करतो। हाँ। और हरिश्चंद्र री ड्यूटी लगायोड़ी शमशान घाट में, कोई भी आवे, हाँ। होने रो टको लेन पसे दाग संस्कार करण देणो। हाँ, नहीं करण देता कोनी। तो ज्यों ही तारामती गी र अठीने हरिश्चंद्र जान लाश ने रोक दी। कौन सा? हाँ। के सा, हूँ थोरी राणी हूँ और थोरो ज कंवर है। अरे, अरे। अपरा कोई लारला बदला हा, कंवर ने वासंग डस गयो। हाँ। पतिदेव, दाग संस्कार करण दो। करण दो। हरिश्चंद्र केवे, मने भगवान रे घर लेखो देणो। अरे। कर्म सबों रा अलग अलग होया करे। हाँ, हाँ। मैं इण राणी रे इण कंवर रे खातर म्हारो सत नी छोड़ूं। अरे। होने रो टको देणो पड़ी। राणी तारामती के माया कांई कमी कोती नी, घणी ही। घणी। पण जिण टेम रे मांयने वो बाबोजी आया परीक्षा लेवण ने, अरे, अरे। जिण टेम रे मांयने अपरो हैंग बिक गयो मामलो, हूँ तो पेट काढूं उठे रीवड़ी हूँ, हाँ। कंवर रोहितास हो, ओई खत्म हो गयो। पतिदेव मत परेशान करो, घर री ज औलाद है, इने थे बिल्ले लगावण दो। हाँ। नहीं सा, कुण कहे किणी बात? आपने वो देणो पड़ी। टको देणो पड़ी। राणी तारामती रोती रोती के पतिदेव, टका बीजा म्हार कन है कोनी, 55 री म्हार दांतों में होने री कीलों है। अरे। अगर थे मेहनत करो और मदद करो तो ए कीलों काट दो और थोरो नेक पूरो कर दो। कर दो। धीरे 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 कोशिश करन दांतों रे मूं कीलो काढने खपे। दांत पड़गा, मुंडे में खून आवण लागो। और ज्यों ही वो कीलो काढ और आपरे नेक ले दाग संस्कार करण लागा, जड़े केवे बरसात रो मौसम जको यूं बारिश आवण लागी। राणी तारामती विचार कियो रे, वा रे प्रभु वा, कित्ती कठिन म्हारी परीक्षा लेई। अरे, अरे। उण टेम रे मांयने आपरी बेटे ने लाश खोळे में लियोड़ी और राणी तारामती दुख रे में घायल होगी और घायल होयोड़ी रो शरीर काम करे नी, वा बैठी बैठी यूं झेरों खावे। हाँ, हाँ। एड़े दुख रे में ज्यों ही झेरों खावती खावती उणने हिसकी, यूं बेटे री लाश खोळे में लियोड़ी और उणने लाश रे माथे यूं हिसकी टिकी। हाँ, हाँ। अठीने कोई शमशान घाट रे पाड़े में कोई गांव रा लोग निकलिया। अरे। लोग निकलिया ने देखियो शमशान घाट रे गेट रे होमे का वा खोळे रे में लाश लियोड़ी ने वा तारामती यूं बैठी। उणरे दिमाग रे में आई के भाई आ कोई डाकण है। हाँ। रात रा फिर फिर गांव रा टाबर लावे, दिन रा बैठी बैठी शमशान घाट में खावे। इण हिसाब हूं आ डाकण अठे रही और गांव खाली कर दे। तो हमें थाणा न कोर्ट न कसेड़े है नी, जो पहला राजाशाही राज होता। हाँ, राजाशाही। राजा ने जान कह्यो, राजा साहब, एड़ी एक शमशान घाट में डाकण बैठी न गांव रा टाबर खावे। हाँ, हाँ। राजा कोई मौजूद सिपाही हा, समझदार हा, जकों ने भेजिया, भाई जाओ देख न आओ, हो सके कांई ठा कोई और सीत बाघ आयोड़ा वे जो आई करता होई कांई ठा। अरे। राजा आपरे हलकारों ने भेजिया, ने डाकण रो नों ले जणो तो रूं ऊभा वे हेंगों रा ही। हाँ, आगा ऊभा वो देखे, हाँ साहब, बिल्कुल डाकण बैठी है। सोरो खोळे रे मोय है, हे आ डासो भरे हो, देखो खून आयोड़ो। आगा ऊभा ऊभा देख न राजा ने आन कह दियो, बिल्कुल बात सही है। अरे। मौजूद डाकण बैठी टाबर ने खावती मैं देखियो। हेलो। इतरी बात करी उण टेम रे मांयने राजा कहे, भाई ड्यूटी किणी है? के उण हरिजन रो नौकर है, हरिश्चंद्र ड्यूटी करे। अरे। उण हरिश्चंद्र ने कहे, राजा रो ऑर्डर है, डाकण रो तू माथो पाड़ दे। पाड़ दे। राजा रो कहणो क्यों नी करे? राजा उण हरिजन ने बुलायो, अड़िया भाई, थारे उण हलकारां ने कह, उण डाकण रो शीश उड़ा दे। हाँ। हरिजन जान उण हरिश्चंद्र ने कह दियो, ए राजन, ए बड़भागी, डाकण आई, इणो माथो पाड़ दे। अरे। वो तो नौकरी करतो, जो कहे ज्यों करनो पड़े। करनो हुक्म। ज्यों ही वो हरिश्चंद्र तलवार ले परो उण राणी तारामती रे माथे वार करण लागो और जड़े भगवान आन लारूं हाथ पकड़ दियो। ओ। देनदास जी के उठे भगवान आया, कुण आया? के हाँ सा आया, उठे आया जका अठे ही आई। कूड़ो कलंक तारा दे ने लागो, सिर काटण रो हुक्म दियो। हरिश्चंद्र खड़ग बेग ले भागो, सिर काटणे पहला हाथ पकड़ दियो। पकड़ दियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पत राखी प्रहलाद बसायो, वोई मालिक इने तारेला। इतनी बात करी जिण टेम रे में विचार कियो रे, मानण आलो तो आंधियो है ही कोनी। भगवान तंग आगा खासा। मन में देखियो रे, एक बात कोई मोटे लंबे परिवार री को, तो हो सके इने समझ में आ जावे। तो जिण टेम रे मांयने भगवान देनदास जी ने कहे, अरे महाराज, थोरे तो एक लड़को है, मैं आपने कहूं, एक राजा रे 60,000 बेटा होता। अरे, अरे। अन 60,000 एक हाथे खत्म होया। हाँ। अन राम जी सावता तो 60,000 में दो चार जणों ने तो जिंदा करता। अरे। 60,000 किने होता? भगवान के हुणो म्हारी बात। कांई भगवान देनदास जी ने कहवे ने कांई आपरी देव सभा हुणे देखो। अरे राजा सागर रे सुत 60,000, नित नयो नीर वे पीता रे। हे राजा सागर रे 60,000, नित नयो नीर वे पीता। एक पलक में राम जी महाराज की। जिण टेम रे मांयने केवे, अबार बात हुणाई जी थोने राजा सागर रे बारे में। राजा सागर रे 60,000 बेटा हा और उण कपिल मुनि रे हराप हूँ एक हाथे पूरा भस्म होया। अने राम जी चावता तो उणमें 60,000 में दो चारों ने जिंदा कर सकता, पण उणा भी नी करिया बड़भागी। 60,000 मरिया एक हाथे, थूं तो एक रो ई तो कऊं जिद करे। महाराज मत करो, माटी ने बिले लगा दो, टेम खासी निकल गई, गौं रा दुरकार ने काट दिया, थोरो भरोसो कोई करे कोनी, हमजदार मिनख हो, टाबरां वाली बातों मत करो। राजा सागर रे सुत 60,000, नित नयो नीर ओ पीता, एक पलक में पृथ्वी में मिलगा, अलख धणी से कुण जीता। देनदास मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आदू मार्ग, इणसूं देना कुण बसियो। तो भी जिण टेम रे मांयने देनदास जी महाराज के मने हमजावण री जरूरत कोनी। क्यों अठे महाराज जान छेड़िया, वो आपरे तपस्या करता, माला फेरता, अने साधु जान छेड़ी जणो अकाल गोबो ले, मारे बेटे कठे गयो, कोई अनिताई करी? नहीं सा, एड़ी कोई गलती कोनी, बैठा हो जाओ सा हो। जिण टेम रे में उण आखिर मांयने देनदास जी महाराज कहे, मने हमजावण जरूरत कोनी, राम जी चावे तो बडियोड़ा माथा माथे मेल पाछा जीवता कर दे। ओहो, कऊं भोली बातों करो यो महाराज, घर घर रो आटो खाओ, बुद्धि हीण होगी थोरी। बडियोड़ो माथो बळकी कर चेपे न जीवता ही कोई होया है? हाँ होया, कठे होया? हुणो बात, 2 मिनट रुको, आ तो आ थोने कहूँ। उण टेम रे मांयने भगवान ने देनदास जी महाराज केवे, कठे जीतो करियो माथो चेपन, बडियोड़े ने पाछो लगायो। काई कहे, थोड़ा हुणो। अरे साहू समधी गोरी ने साल्यो, अरे समुंदर सुत पकड़ीज गयो। आ साहू रे समधी सोरी ने साल्यो, समुंदर सुत रे पकड़ीज गयो। कटियोड़ो शीश सूली माथे साल्यो। अरे कटियोड़े ने कर जीत कियो, कटियोड़े शीश सूली माथे साल्यो रे। आ है विश्वास भरोसो मने भारी, अलख गुणायत पूरेला, पत राखी पहलाद बसायो, कोई मालिक इने तारेला, पत राखी पहलाद बसायो रे। बोलो जय रघुनंदन जय घनश्याम, भजलो सगळा सीताराम। जय रघुनंदन जय घनश्याम, भजलो सगळा सीताराम। बोलो राम जी महाराज की, अजर अमर आत्मा की। साहू और समध दोई बाप बेटो हा, और उणरो एड़ो गजब रो बा नेम होतो। केड़ो नेम? रोजीना आपरे सोम रा कोई भी गांव रा, हादों रा, होमियों रा, टाबरों जीमा, अन पसे वो घर रा जीमता। अलग अलग आपो आपरा नेम हुए। एड़ो नेम होतो जण एक दिन कई गांव रे मांयने कोई बढ़िया भंडारो हो, यज्ञ हो, आदो बामणों रा टाबर हैंग उठ गया परा। और हमें अठीने वो जका टाबरिया बाटकिया बजावे के सा थोरा संत कणो आवे, उन्होंने कणो जिमाओ, मैं तो भूखो मरो, उठे पर नेतो आयोड़ो कोनी। 12 बजे तो ही बाट जोई, पण कोई आया कोनी। जणो घर में हो जेड़ो मामलो, जीम परो न टाबरिया हूगा। और अठीने 12 बजे और बाद में चार संत 80-90 साल री उम्र रे मांयने आया, आन दरवाजो खटखटायो, ए भाई, ब्रह्मलोक में, शिवलोक में, वैकुंठ लोक में थारी सरसा होती के भाई एड़ा एड़ा मृत्यु लोक में भगत है, मैं थारी सरसा हुणी जणो थारे द्वारे आया, मैं थारे घर री रसोई करनी चाहूँ। उण टेम रे मांयने आपरे बैठे समुद्र ने हेलो करियो साहू सेन, अरे बड़भागी ऊठ संत आया। के बापजी हमें भलो ही आओ संत, घर में धोन हो जको तो हेंग जीम लिया। जीम लियो। और हमें औंने जिमाओ कांई? इण वास्ते हमें ऊठ ने फायदो कोनी, सिरकणी खोलो ही मत। हाँ। अरे नहीं सा, आपों री पूरी कमाई आली जाती रही। हाँ, पूरी जिंदगी जा। थूं बेटा नीसो आ उतर। जो ही बाप बेटो बारे आया न संतों ने बधान मोय लीना, लीना। आसन लगान संतों ने बैठा दिया है। और अठीने संत बैठा उण टेम रे मांयने के भाई बैठो, मैं जेड़ी है जेड़ी थोरी व्यवस्था करूं। हाँ, व्यवस्था करूं, बैठो। समुद्र ने कह्यो रे बेटा, संत तो आयगा, बेवण दिया न हमें घर में धोन है कोनी, करो कांई? के संतों रे वास्ते अगर गांव में कठी जान बोणी और दुकान में सोरी परी करो नी, हाँ, भूंडो को के? तो एड़ो कांई दोष को लागे। कांई को लागे। तो हालो पिताजी, संतों ने बैठा दिया और बाप बेटो दोई गया हेठों री दुकान में बड़िया। गया। हेठों री दुकान में जान बारी परी तोड़, बेटे ने मों घालियो ने हेठों बारे ऊभा है। और जिण टेम रे मांयने बेटे ने कह्यो, थोड़ो आटो ला 2 किला, घी लिया, शक्कर लिया, लिया। लूण मिर्च लिया, एक तेल री आधे लीटर वाली हीसी लिया। लिया। धीरे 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 उण संतों रे हजे जितो सामान बारे लियो है। लियो। और सामान बारे परो पकड़ान वो समुद्र बारे निकलतो, जड़े कोई एड़ो पीपो घूणियो पड़ियो जो पग रो टलो लागो, गुड़गो। आवाज आई इनका हेठों जागा। जागा। एन कुण है रात रा दुकानों में? हाँ। हेठों जाग्या इनका उण समुद्र बारे पकड़ी तेरा, निकलते रहो, हेठों लारूं टोंग पकड़ दिया। पग पकड़ दिया नीचो। हेठों माऊं टोंग पकड़ दिया, बारे वो पिताजी खोसे, बड़भागी बे कनी इती कोई ढीलापणो करे। हाँ। संत बैठा बाट जोवे, रसोई बणाओ, जेज लागी, थूं तो मों जान बेगो। हाँ। अरे पिताजी, करूं कांई, हेठों जागा टोंग पकड़ दिया, आवणो हाथ कोनी। अरे। है के लारे वेल्डिंग हुगो। हेलो। हेठों टोंगड़ा पकड़ दिया, न हमें पिताजी बारे ऊभा। हाथ खोसे। हेठों बारे खोसे। हाँ। साहू सेन बारे खोसे ने हेठों मोय खोसे। हाँ, मोय खोसे, बारे। ओ के मन रगड़ रगड़ थे दोरो मारो, इणूं बढ़िया तो पिताजी मारो माथो बाढ़ थे ले जाओ। हाँ। थे तो और संतों ने रसोई जिमा दो। जिमा दो। अन माथो अठे रियो तो भले वारा ओळा की आपों री इतरी टेम री कमाई हेंग माथे पाणी फिर जाई। फिर जाई। गांव रा मिनख कही, ओ यों जिमावतो ने कहूं तोण आवे। रात रा सोरियों करे ने ए संतों ने जिमावे। अरे। तो थे माथो बाढ़ दो। साहू सेन आपरे बेटे समुद्र रो माथो परो बाढ़ और माथो अन सामान लेन आया घरे, रसोई तैयार करी और रसोई तैयार कर संतों ने कहे, लो सा संतों जीमो, भोजन करो। कर लो। उण टेम में संत के, नहीं सा, थोरो बेटो कठे? वो बेटो आन मनवार करे तो मैं जीमो। जीमो, जीमो कोनी। निण जीमो ही कोनी। ओहो, कह रे, हमें बेटो कठूं लाऊं? हाँ, हाँ। धड़ तो अठे हेठों री दुकान में पड़ी, हाँ। माथो अठे आले में पड़ियो। पड़ियो। करनो कांई रियो? खासी जेड़ माथा घोड़ी करी, पण संत जीमिया कोनी। अठीने हेठों वारा जान राजा रे धके शिकायत करी, राजा साहब, रात मोर दुकान रे मांयने बिन माथा रे खाइस बड़गा न सोरी कर दी। अरे। है के एड़ा सोर बढ़िया माथा आई कोन के। हाँ, हाँ। राजा आपरे हलकारों ने भेजिया, जाओ भाई, यार कोई साथी माथे हाथ आयो है, कहूँ है, देखना हो। चेक करो। जान मौको मुआयनो करियो उनका, सोर पड़िया उठे मौजूद, माथा है नी, सोरी करियोड़ी। राजा साहब, हेठों रे कोई साथी माथे हाथ को आयो, बात बिल्कुल सही है, सोर मौजूद पड़ियो उठे। पड़ियो। हमें कांई करो? राजा कांई करणो, हमें बोलो, उण सोर रो कारो कांई? हाँ। कोई आइडेंटिटी कार्ड नंबर बीजा लागोड़ा को, नंबर प्लेट टूटोड़ी, माथो आई को। प्लेट आई को माथो। हमें कांई करो? हाँ। उण टेम रे मांयने कहा सा, यूं तो बाकी की बैठे ही कोनी। हाँ। और उण सोर ने थे हूली री सजा साड़ दो। अरे। हूली री सजा साड़ दो, जो गांव रा हेंग देखी, हाँ। जको मेन सोरायो है नी, हाँ। उण सोराय माथे हूली साड़ दो, और भले कोई देखी जका एड़ी हरकत को करे, सोरियों को करे। अरे। राजा रो ऑर्डर होयो। आटा रखाऊ घणा ही बैठा, हलकारा जान फट उण बिन माथे रे खाइस लान हूली में साड़ दियो। अरे। अठीने संत उठूं रीणो कर निकल गा। निकल गा। भाई थारो बेटो आन मनवार नी करे तो मैं जीमो को। हाँ। संत निकलिया न सोराय माथे आया न कहा जोरदार मिनख आन हेंग जोवे उठे। जोवे। देखो, देखो, सोर केड़ा माथा आई कोनी, सोरी करी कीकर? हाँ। जोरदार मेलो मसीड़ो देखियो, संत ही उठी डिग्गा। अरे। संत के भाई, ओ केड़ो सर्कस है? वो सर्कस कोनी तो। ये बिन माथे रा सोर है, रात हेठों री दुकान में सोरी करी। अरे, अरे। अठे क्यों लटकायो? राजा रो ऑर्डर है, हूली में साड़ियोड़ा है। हाँ, हाँ। संत ज्यां ही उण घेरे रे मांऊं वो नजदीक आया न कहो, बिन माथे आला सोर। हाँ। संत और हमें फौरन प्रणाम करे। हाँ, नमस्कार करे। ओहो, बड़भागी रे माथो कोन, आंखें कोन, कोनड़ा कोन, दिखे थे हेंगे। इने कठी यो सैपड़ो दूजे के सेट करियोड़ो है। अरे। संतों ने देख न प्रणाम करण लागो, इनो मतलब बात कुछ और है। संतों कह्यो, बड़भागियो, हमें इने अठे क्यों लटकायो? तो के राजा रो ऑर्डर है, होळी साड़ियोड़ो, गंदगी मत फैलाओ। अरे। गांव रा लोग है, बीमार पड़ जाई। संतों कह्यो, मोरे कन सिंह है और आ माटी मोने दीदो, सिंह रो भक्षण हो जाए, थोरे देण मिट जाए। अरे। के सा ऊबा रो, राजा ने पूछ ने आओ, राजा एड़ा संत आया ने वो के आ माटी मोने दीदो, सिंह रो भक्षण हो जाए, थोरे पड़ा मिट जाए। राजा के भाई, ऊपर काई करनो तो? हाँ, दो। दीदो। फट होळी माथूं नीसो उतार परो उणे संतों ने दियो। संतों ने तोणिए तोणिए लेन गया साहू सेन रे घरे। अरे। ओ भाई बुशर्ट पहरियोड़ो, थारो सोरो ज कोनी रे। आगे मातो कटे मों पड़ियो, जे जोगी तो पड़े जीवतो को वेला। अरे। फट के ला। फट लान वो जोड़ियो, उनका जिंदो होगो। अरे। देनदास जी कहे, राम जी सावे तो बडियोड़ा माथा जोड़ जीवता कर दे। जीवता कर दे। साहू समंद सोरी ने सालियो, समंदर सुत पकड़ीज गो। कटियोड़ो शीश ने होळी में साड़ियो। हाँ। भगवान आन कटियोड़े ने सरजीत कियो, मातो जोड़ परो न। हाँ, करियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पत राखी प्रहलाद बसायो, ओई मालिक ने तारेला। तारेला सा तारेला। भगवान विचार कियो रे, यूं तो ओ मानण आलो है कोनी, अन जिंदो इने करनो पड़ियो, जावण बळ दे कोनी। अठे जीवतो करियो, तो आंधो आदमी हो सके, आंधे ने री आखरी आवे। तो काई करो, भगवान काई तो उठूं विचार करे और काई कवि लिखे। समंदर सुत पकड़ीज। अरे अर्जी सुणी रे अलख अविनाशी। अरे गोविंद मन में मतो रे कियो, अर्जी सुणी रे अलख अविनाशी रे। ब्राह्मण कुल में भगती कहवायो। हाँ, ब्राह्मण कुल में भगत कहवायो, भविष्य की खातिर बखान कियो। अरे धिन दास मत कर रे कल्पना, अनमार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदु मार्ग, पण तू देना कुण बसियो रे। बोलो राम जी महाराज की। जिण टेम रे मांयने केवे है, भगवान म्हारो जिंदो कर, भगवान देखियो जिंदो करणो पड़ेला, इणमें कोई फर्क नहीं है। अरे सा। अर्जी सुणी अलख अविनाशी। अविनाशी। गोविंद मन में मतो कियो। कियो। लेकर लाश बाजारों दौड़िया, जान बाजार में सरजीत कियो। अरे। भगवान फट वा ध्यानदास रे लड़के री लाश ने लेन उठूं दौड़गा। हो। अठीन ध्यानदास जी री पत्नी के, आओ महाराज, जी थम बातों करता जका कुण हो? हाँ। ध्यानदास जी के, मैं तो आपको ओळखिया। अरे। अरे कांई ओळखिया कोनी, 2 घंटा मातो खायो और आपरो जेड़ो होतो जेड़ो ही माटी लेन दौड़गा। दौड़गा तो। ध्यानदास जी के, हैं? के हैं कांई, लेन दौड़ इज गया। वो हैं करतो ही ध्यानदास जी री आंखें खुल गई। खुल गई। आंखें खुली है, ध्यानदास जी ने भरोसो होयो रे, ओ तो राम जी हो। हाँ। है के वो दीन दयालु नाथ हो, इणमें कोई फर्क नहीं है। नहीं है। कठीन दौड़िया, कठीन है, भगवान धके दौड़े ने लारे ध्यानदास जी। दौड़े। ध्यानो दौड़ बाजार गयो। ज्यों ही बाजार में ध्यानदास जी भगवान रे लारे लारे पहुंचियो। अरे। ध्यानो दौड़ बाजारों गयो, ध्यानो धणी रे भेळो होयो। भेळो होयो। ध्याने धणी ने ध्यान देखियो, उनका उन राम जी ने ओळख दियो। ओहो, थे ही जा। 2.5-3 घंटा औंधे आदमी ने परेशान करियो। हाँ। धके ज्ञान भगवान बैठा, उन्हें ध्यानदास जी रे लड़के ने रमावे। रमावे बैठा। अरे बड़भागी, कांई थारा पापा है? वास्ता मैंने कांई भरोसो करियो। करियो। कांई गजब री अटल माला फेरी। हाँ। वाह रे वाह, थारा तो पापा, थारा पापा ही जे भाई। पापा, मोटे मोटे पापा। हाँ। भगवान यूं उन्हें अरे। ध्यानदास जी रे लड़के ने केवे, गोविंद लड़को गोद खेलावे। खेलावे। धिन ध्याना थे धीरज रखियो। उन लड़के ने रमावे ने के, वाह रे ध्यानदास वाह गजब, थे तो भाई धीरज राखियो, विश्वास राखियो, भरोसो करियो तो कर जाणियो। गोविंद लड़को गोद खेलावे, धिन ध्याना थे धीरज रखियो। ब्राह्मण कुल में भगत कहवायो, बक्से जी खाती और बखाण कियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पत राखी प्रहलाद बसायो, ओई मालिक ने तारेला। बोलो राम जी महाराज की। हाँ, मंगा दीजिए, तो रीत वजह पर। ठीक है बा, हम बढ़िया है। हम बढ़िया। बस बा। हम आरती। बहुत बढ़िया है सा। 3:30।